माई हमारा सुमिरन में आवे के हो माई हमारा सुमिरन में आवे के होई अरे अरुणवा के लाज के अरे बचावे के हो जनता पर ये तो भौजाई है जे अपना के कलाकार बन के आई मेहनत करो मेहनत करे वाला के गाड़ी आगे बढ़ेला हां कंपटीशन करी कलाकारी में करी अगर कलाकार बानी तो पढ़ल लिखल बानी तो शिक्षा में करी अगर हमार बेटा आईएएस बा तो रौड़ा अपना बेटा के जज बना दी कि हमार बेटा रौड़ा बेटा भिड़ी जाके बहस करो ए घड़ी कंपटीशन काथी में होखत बा काथी में विवेक भैया अरवा चैनल के मलिकार है आई हमरा कृष्णा चाचा रतन सराय चाचा पुरस्कार देनी चाचा के प्रणाम नाम ए घड़िया कलाकारी पहले के व्यास बाबू बेचू मियां गुलाब शर्मा मुन्ना सिंह नथुनी सिंह भरत शर्मा भोजपुरी के भीषण पितामह दादा भिखारी ठाकुर जिनके नाच के आखिरी कलाकार मेरे नाना जी थे पद्म श्री रामचंद्र पासवान कला के पूजा कीजिए आज भी बिहार सरकार पहले मर्द लोग दुगो लगावे कितना बढ़िया लागे अब फगुआ आइल बानू बड़का बाबू फगुआ में जब 4 बजे तो हमनी के बाप दादा डांड में ढोलक बांध के सभे के घरे जाई लो रंग अबीर मृत्युंजय बाबा लगाई लो आ ये घड़ी फगुआ होता नु त माई मने क देव तारी के बबुआ हो एक दिन पहले ही घर में घुस जा पटीदार देखनियो गणासी पी जावत रहलक त फगुआ का हो ए भौजी फगुआ प्रेम सिखावेला फगुआ में आपसी विवाद भाईचारा के बनावे के चाहिए माई के करा पर ध्यान देवेली एकरा पर माई तो जानते बारी कि पतो भैंसी बिया बेटा कमजोर बा अच्छा इंसान के अगर इंसानियत बा तबे नु कमजोरों के जीवन बसम चलत बा माई जानत बारी कि बेटा कमजोर बा पतो बड़ी बड़ियार बा पतो बरजेठ बा बेटा भी कांच उम्र के बा तो बरजेठ पतो पर माई ध्यान दी कि पहले बेटा पर नु माई ध्यान दी उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना महाराज यहाँ जाति नहीं खे ना हम कहतनी यहाँ दुइये गो जाति बा नर नारी ऊंच बात बोलम तो ऊंच जात हो जाए में नीच बात बोलम तो नीच जात हो जाए लेकिन लड़का कहले बा माई से कि अरे कालिदास करिए के ई भौजी पहले दोनों ओरी से नाचत रहली लेकिन एगो इनका ड्राइवर है बेचारा हेने के भागलपुर हां एक दिन कस के ब्रेक मार देलक इनकर फाइने बेल टूट गई ओही घरिया से एक लंगिए लगल नाचे कि अरे कालिदास
इस सेकंड विजेंद्र गिरी है। अरे वो छोरिया सिखवालू नीतीश बाबू पान भंडार पुरस्कार देले वाले कालिदास करिया के छोरिया सिखवालू अनहर सूरदास जी के छवि चमक अरे माई हमारा सुमिरन में माई हमारा सुमिरन में आवे के होई माई हमारा सुमिरन में आवे के होई ए माई अरे वरुणवा के लाज के अरे बचावे के हो पुनकाल बाबू कोटवा आ लाल बाबू भैया रतन सराय पुरस्कार देने नमस्कार बजे जयकार बार बार। अब आई एगो गीत भइल तनी सन गौनी नु अब काम कुछ देखावल जाओ अब कुछ कलाकारी के काम हो